बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा, अस्सलाम वालेकुम। उम्मीद करती हूँ कि आप अल्लाह ताला के फ़ज़ल व करम से खैर आफ़ियत से होंगे और रोज़ाना मौसूल होने वाले अपने लेक्चर का बग़ौर मुताला करते हुए आप अपने घर में मुकर्ररा औक़ात में भी अपना मुताला जारी रखे हुए होंगे। अज़ीज़ तलबा, आज हम आपकी जमात 11वीं के पढ़ाए जाने वाले उर्दू मज़मून में हमारी आने वाली नज़म पुराना कोट पढ़ने जा रहे हैं। पुराना कोट एक मज़ाहिया तंज़िया नज़म है जिसके शायर हैं सैयद मोहम्मद जाफ़री। इससे पहले कि हम अपनी मज़कूरा नज़म का मुताला करें, हम इस कलाम के शायर सैयद मोहम्मद जाफ़री के हालात ज़िंदगी और उसलूब बयान को पढ़ लेते हैं, जो कि आपकी दरसी किताब के सफ़ा नंबर 146 पर मौजूद है। सैयद मोहम्मद जाफ़री की पैदाइश 1905 है और वफ़ात 1976 है। सैयद मोहम्मद जाफ़री ने इब्तदाई तालीम घर पर हासिल की। गवर्नमेंट कॉलेज लाहौर से बीएससी ऑनर्स कीमिया की सनद हासिल करने के बाद इल्म की तशनीकी बुझाने के लिए एमए फ़ारसी और एमए अंग्रेज़ी अदबियात किया। तशनीकी इल्म की जो प्यास है उसको बुझाने के लिए उन्होंने एमए फ़ारसी और एमए अंग्रेज़ी में अदबियात किया। उनके उस्ताज़ा में मुमताज़ मिज़ाह निगार पतरस बुखारी भी शामिल थे। पतरस बुखारी हमारे उर्दू अदब के बहुत ही मारूफ व मशहूर तंज़ व मिज़ाह निगार हैं। इसके भी हवाले से आप आइंदा आने वाले उसमें मज़ामीन पढ़ेंगे। सैयद मोहम्मद जाफ़री ने मुसव्वरी और ख़ताती की तालीम व तरबियत भी हासिल की। कुछ अरसा महकमा तालीम से मुंसलिक रहे। बाद-ए-ज़ां वज़ारत इत्तलात व नशरियात से वाबस्ता हो गए और वहीं से रिटायरमेंट ली। सैयद मोहम्मद जाफ़री का शुमार ऐसे तंज़िया और मज़ाहिया शुअरा में होता है जिन्होंने ज़राफ़त और तंज़ को मुल्की और समाजी इस्लाह का हथियार बनाया। उनका तंज़ कारी ज़रूर है, मगर इस कदर शगुफ़्ता है कि कारी को न सिर्फ़ लुत्फ़-अंदोज़ करता है बल्कि गौर व फ़िक्र और इस्लाह की दावत भी देता है। यानी कि उन्होंने जो अपनी शायरी को जिस मकसद के लिए इस्तेमाल किया है, वो मुआशरे में फैली हुई छोटी-मोटी ख़ामियाँ या मुआशरे की फैली हुई बुराइयाँ हैं, जिनको उन्होंने बहुत ही खूबसूरत ज़राफ़त के अंदाज़ में पेश करते हुए इस तरह हमारे सामने उनको लेकर आए हैं कि वो तंज़ हमें इतना कारी महसूस नहीं होता, इतना तेज़ नश्तर वो मालूम नहीं होता, इतना ज़हरीला हमें वो तंज़ नहीं लगता, बल्कि वो ना सिर्फ़ एक शगुफ़्ता है, एहसास दिलाता है, बल्कि हमें एक सोचने की दावत भी देता है। हमारे अंदर एक शगुफ़्तगी और हम सिर्फ़ कारी ना सिर्फ़ उससे लुत्फ़अंदोज़ होते हैं, बल्कि उस ख़ामी को दूर करने के लिए उस पर गौर व फ़िक्र भी करते हैं। वो मुल्क की सकाफ़त और तहज़ीब व तमद्दुन को मग़रबी असरात से पाक देखना चाहते हैं। यानी कि वो अपने मुल्क की जो सकाफ़त है, जो तहज़ीब व तमद्दुन है, जो तर्ज़ मुआशरत है, जो रहन-सहन है, उसको मग़रिबी असरात से दूर रखना चाहते हैं, जो कि मग़रिबी असरात जो रोज़ बरोज़ हमारी मुल्क सकाफ़त को या हमारे रहन-सहन को तबाह कर रहे हैं। तो इसी वजह से उन्होंने अपनी नज़्मों को इस इस्लाह के लिए इस्तेमाल किया है। यही वजह है कि नज़म पुराना कोट में उन्होंने गुलामाना ज़हनियत को तंज़ का निशाना बनाया है। गुलामाना ज़हनियत यानी कि वो गोरे जो हम पर हुकूमत कर चुके थे, उन्हीं की इस्तेमाल शुदा चीज़ें जो हैं, हम अपनी गुर्बत के बाइस आज हम अपने मुल्क में उनको इस्तेमाल करते हैं और माज़ी से इबरत हासिल करने का दर्स दिया है। हमारे पास हम जो नज़म पढ़ने जा रहे हैं वो शोख़ी तहरीर से माख़ूज़ है। पुराना कोट उनकी एक मज़ाहिया और तंज़िया नज़म है। पुराना कोड पढ़ने से पहले मैं इस चीज़ पर रोशनी डाल लूँ कि हम जानते हैं कि हमारा मुल्क एक तरक्की पज़ीर मुल्क है, एक गरीब मुल्क है जिसकी ज़्यादातर आबादी जो है वो गरीब तबके पर मुश्तमिल है, यानी कि गुर्बत से भी इंतहाई नीचे लकीर पर लोग ज़िंदगी गुजार रहे हैं और सर्दियों के
موسم میں، جاڑوں کے موسم میں غریب لوگ جو اتنی استطاعت نہیں رکھتے کوئی مہنگے داموں چیزیں خریدنے کی، تو وہ اکثر سردیوں میں جو ہیں وہ رخ کرتے ہیں لنڈا بازار کا، کیونکہ وہاں پر نہ صرف ان کو ایک مناسب قیمت اور رعایتی قیمت میں ان کو چیزیں مل جاتی ہیں، بلکہ وہ بہت کارآمد اور دیر پا بھی ہوتی ہیں اور مضبوط بھی ہوتی ہیں۔ تو لہٰذا ہمارے غریب عوام جو ہیں یا متوسط طبقے سے تعلق رکھنے والے جو لوگ ہیں، وہ اسی پر فوقیت دیتے ہیں کہ بجائے اس کے کہ کوئی بہت مہنگی جو ہے وہ چیز خریدی جائے، تو وہ لنڈا بازار کی جانب رخ کرتے ہوئے انتہائی سستے داموں میں اپنی مطلوبہ چیزیں جو ہیں وہ خرید لیتے ہیں۔ تو اسی کی طرف انہوں نے اسی ہمارے ملک میں پھیلے ہوئے اس چیز کی جانب اشارہ کیا ہے، اور اس کو بہت خوبصورت انداز میں، مزاحیہ انداز میں ہمارے سامنے پیش کیا ہے۔ تو چلیے چل کر اس کا مطالعہ کرتے ہیں وضاحت کے ساتھ۔ خریدا جاڑوں میں نیلام سے پرانا کوٹ، جو پھٹ کے چل نہ سکے، یہ نہیں ہے ایسا کوٹ۔ کہتے ہیں کہ سردیوں کے موسم میں نیلام ہونے والی چیزوں میں سے ہم نے بھی ایک پرانا کوٹ خرید لیا ہے، اور یہ اتنا پرانا ہے جو پھٹ کے چل نہ سکے، یہ نہیں ہے ایسا نوٹ، کہ نوٹ اکثر جو پھٹ جاتے ہیں تو وہ کارآمد نہیں رہتے، قابل استعمال نہیں رہتے، لیکن یہ ایسا کوٹ نہیں ہے، یہ چاہے پھٹ بھی جائے لیکن یہ قابل استعمال ہے۔ بنا ہے کوٹ یہ نیلام کی دکان کے لیے، صلاح عام ہے یاران نکتہ داں کے لیے۔ صلاح عام سے ہی مراد یہاں پہ دعوت عام ہے، دعوت عام دینا، اور یاران نکتہ داں، یاران یا یاران جو ہے وہ یار کی جمع ہے، اور نکتہ داں سمجھدار لوگوں کو یا پھر باریک بین لوگوں کو کہتے ہیں۔ بنا ہے کوٹ یہ نیلام کی دکان کے لیے، صلاح عام ہے یاران نکتہ داں کے لیے، کہ یہ کوٹ جو ہے وہ نیلام ہونے کے لیے ہی بنا ہے، اور ایک دعوت عام ہے جو لوگ سمجھدار ہیں، جو لوگ سمجھ بوجھ رکھتے ہیں، ان کے لیے ایک دعوت عام ہے کہ وہ یہاں سے خرید و فروخت کریں اور اس کوٹ کی اہمیت کو جانیں کہ یہ کس قدر جو ہے وہ قیمتی کوٹ ہے اور کس قدر جو ہے وہ نایاب ہے۔ بڑا بزرگ ہے یہ آزمودہ کار ہے یہ، بڑا بزرگ ہے یہ آزمودہ کار ہے یہ، کسی مرے ہوئے گورے کی یادگار ہے یہ۔ بڑا بزرگ ہے یہ آزمودہ کار ہے یہ، کسی مرے ہوئے گورے کی یادگار ہے یہ۔ اس سے پہلے کہ اگلے شعر پر میں جاؤں، یہاں پر ہم دیکھ رہے ہیں کہ یہاں پر یہ مصرع جو ہے وہ مصرع ایک واوین میں لکھا ہوا ہے، آپ کے سامنے ہے یہ مصرع، صلاح عام ہے یاران نکتہ داں کے لیے۔ یہ مصرع واوین میں کیوں لکھا گیا ہے، اس کی کیا وجہ ہے؟ دراصل یہ جو مصرع ہے یہ مرزا غالب کے شعر کا دوسرا مصرع ہے، جس کو یہاں سید محمد جعفری نے اپنے شعر میں استعمال کیا ہے۔ تو یہاں پر اس میں علم بدیع کے طور پر ہم اس صنعت کو صنعت تضمین کہتے ہیں، کہ جہاں پر کوئی شاعر اپنی شاعری میں کسی اور شاعر کا کلام یا مصرع یا بات اپنی شاعری اپنے کلام میں استعمال کرتا ہے، تو اس صنعت کو ہم صنعت تضمین کہتے ہیں۔ صنعت تضمین جب آئے گی تو وہ واوین میں یہاں پر لکھی جائے گی، تاکہ یہاں پر ہمیں یہ ہم فرق کر سکیں کہ یہ مصرع جو ہے وہ کسی اور شاعر کے کلام سے لیا گیا ہے۔ ٹھیک ہے، چلیں جی آگے چلتے ہیں۔ بڑا بزرگ ہے یہ آزمودہ کار ہے یہ، کسی مرے ہوئے گورے کی یادگار ہے یہ۔
بڑا بزرگ ہے یہ آزمودہ کار ہے یہ، کسی مرے ہوئے گورے کی یادگار ہے یہ، کہ یہ انتہائی طویل العمر ہے، یعنی کہ بہت عرصے سے یہ بنا ہوا ہے، اور یہ آزمودہ انتہائی تجربہ کار ہے۔ انتہائی تجربہ کار یعنی کہ بہت سارے ملکوں سے گھومتا گھماتا، بہت سارے پیشے سے وابستہ لوگوں نے اس کو استعمال کیا ہے، اس وجہ سے یہ بہت تجربہ کار ہے۔ کسی مرے ہوئے گورے کی یادگار ہے یہ، یعنی کہ وہ لوگ جو اس کو پہن کر اس کو استعمال کر کے مر چکے ہیں، تو گویا یہ ان کی نشانی ہے۔ وہ تو چلے گئے لیکن اس کو بطور نشانی چھوڑ گئے ہیں، تو یہ گھومتا یعنی کہ یا مغربی ممالک سے، ریاستہائے متحدہ امریکہ یا اور یورپین ممالک سے ہوتا ہوا یہ ہمارے ملک میں پہنچ چکا ہے۔ پرانی وضع کا بے حد عجیب جامہ ہے، پرانی وضع کا بے حد عجیب جامہ ہے، پہن چکا اسے خود واسکو ڈی گاما ہے۔ کہتے ہیں کہ انتہائی پرانی بناوٹ اور ساخت کا یہ عجیب و غریب کپڑا ہے، عجیب و غریب پہناوا ہے، اور پہن چکا اسے خود واسکو ڈی گاما ہے۔ یہاں پر واسکو ڈی گاما جو ہے ہم جانتے ہیں کہ بہت ہی مقبول اور مشہور جہاز راں رہ چکے ہیں، سیاح تھے جنہوں نے ہندوستان کا سمندری راستہ دریافت کیا تھا، یعنی کہ ہندوستان تک پہنچنے کا سمندری راستہ انہوں نے دریافت کیا، اور پھر اسی طرح انہوں نے وہاں سے تجارت کا آغاز کیا۔ دراصل یہ ایک پرتگالی سیاح تھے جو 15ویں صدی میں جنہوں نے ہندوستان کا سمندری راستہ دریافت کرنے کے بعد ہندوستان کی تمام تجارتی اشیاء، مسالے، جواہرات وغیرہ اپنے جہاز میں بھر کر وہ پھر پرتگال لے گیا، اور اس طرح ہندوستان سے بذریعہ بحری جہاز کے تجارت جو شروع ہوئی پرتگال اور دیگر ممالک کے ساتھ۔ تو کہتے ہیں کہ پرانی وضع کا بے حد عجیب جامہ ہے، پہن چکا اسے خود واسکو ڈی گاما ہے، یعنی کہ یہ اس قدر پرانی ساخت، اس قدر طویل العمر اور اس قدر قدیم ہے کہ لگتا ہے، یوں معلوم ہوتا ہے کہ اس کو واسکو ڈی گاما نے بھی پہنا ہوگا۔ نہ دیکھ کوہنیوں پر اس کی خستہ سامانی، پہن چکی ہیں اسے ترک اور ایرانی، یعنی کہ اگر تم لنڈا بازار میں گئے ہو اور اس کوٹ کو خریدنے کے خواہش مند ہو، تو اس کی کوہنیوں پر جو یہ پھٹی ہوئی جو خستہ سامانی، یعنی کہ جو برے حال ہو چکا ہے کوہنیوں سے، وہ استعمال کے باعث زیادہ خستہ حالی کا پیش کر رہا ہے، تصویر پیش کر رہا ہے، تو پہن چکے ہیں اسے ترک اور ایرانی، یعنی کہ ترک اور ایران کے باشندے بھی اس کو پہن چکے ہیں، جنہوں نے ملک جو ہے وہ سپہ سالار ہیں یا وہاں کے شہری ہیں، جنہوں نے ملکوں کو فتح کیا ہے، فتوحات حاصل کی ہیں، دوسرے ممالک میں گئے ہیں، تو اس طرح وہ کہتے ہیں کہ تم صرف اس کی خستہ حالی پڑھنا چاہو، خستہ سامانی پڑھنا چاہو، بلکہ یہ دیکھو کہ یہ کہاں کہاں سے ہوتا ہوا اور کون کون پہنتا رہا ہے اس کو۔ جگہ جگہ وہ پھیرا مثل مارکو پولو، وہ کوٹوں کا لیڈر ہے، اس کی جے بولو، یعنی کہ جگہ جگہ وہ پھرا ہے مثل مارکو پولو۔ یہاں پر مارکو پولو بھی بہت ہی مشہور ایک اٹلی کا سیاح رہ چکا ہے، جس نے اپنے باپ اور چچا کے ساتھ مل کر چین کا سفر کیا، اور اسی سفر نامہ بھی اس نے لکھا، اور یہ بین الاقوامی سطح پر بہت ہی مشہور سیاح ہے۔ وہ کوٹوں کا لیڈر ہے، اس کی جے بولو، کہ وہ کوٹ جو ہے وہ ایک سردار ہے تمام کوٹوں کا، یعنی کہ اس قدر قدیم ہے، اس قدر وہ بڑے بڑے لوگ اس کو پہن چکے ہیں کہ وہ ایک سردار ہے، اور اس کی جے بولو یہاں پہ ہندی لفظ ہے، یعنی کہ زندہ باد، اس کی کو نعرہ لگایا جاتا ہے، جے بولو زندہ باد۔ بڑا بزرگ ہے گو وہ قلیل قیمت ہے، میاں بزرگوں کا سایہ بڑا غنیمت ہے۔ وہ کہتے ہیں کہ بے شک وہ بزرگ ہے، بے شک وہ بہت پرانا کوٹ ہے اور بہت تھوڑی قیمت پر دستیاب ہے، کیونکہ اس کو لے لو، اس کو خرید لو، کیونکہ بزرگوں کا سایہ بھی ہونا بہت بڑی بات ہے۔ تو یہاں پر وہ کوٹوں کو باقی کوٹوں کا بزرگ گردانتے ہوئے یہاں پر کہہ رہے ہیں کہ بہت بڑی غنیمت ہے کہ یہ بزرگ جو ہے وہ کوٹ
कोट की सूरत में ये बुजुर्ग जो हैं हमारे पास रहे हैं। इस पर धब्बे जो सुर्खी के और सयाही के निशान हैं किसी टीचर की बादशाही के। अब वो कहते हैं कि लगता है कि इसको किसी ज़माने में कोई पेशे से उस्ताद के पेशे से मुंसलिक कोई बंदा भी इसको पहन चुका है। वो किस सूरत में इनको एहसास हुआ, क्योंकि उस पर जो है वो सुर्खी और सयाही के धब्बे यानी कि रोशनाई के धब्बे लगे हुए हैं। जिस तरह एक उस्ताद बच्चों की कॉपीज़ या की जांच पड़ताल करते हुए, उसकी चेकिंग करते हुए सुर्ख रोशनाई इस्तेमाल करता है और इसी तरह काम करवाते हुए सियाह रोशनाई इस्तेमाल करता है, तो यूँ बाज़ औक़ात उसके पेन से, उसके मार्कर से वो स्याही जो रिसने लगती है, तो कोट पर, जेबों पर फैल जाती है। तो इससे मालूम होता है कि शायद उसको कोई उस्ताद भी इस्तेमाल कर चुका है, ज़ेब-ए-तन कर चुका है। जगह-जगह जो ये कीड़ों की ज़रबकारी है, नई तरह की ये सनत है, दस्तकारी है। यानी कि जो ये पुराने जो मलबूसात होते हैं, पुराने जो कपड़े होते हैं, ये रख दिए जाते हैं और इसमें एक कपड़ों का जो कीड़ा होता है, वो लग जाता है, जिसे झींगर कहा जाता है। तो वो जगह-जगह से उस कपड़े को काट लेते हैं। तो यहाँ पर बहुत खूबसूरत अंदाज में शायर ने उस चीज़ को इस्तेमाल किया है कि जगह-जगह जो ये कीड़ों की ज़रबकारी है। यानी कि जगह-जगह जो इन्होंने ये जो चोटें लगाई हुई हैं कीड़ों ने, नई तरह की ये सनत है, दस्तकारी है कि ऐसा मालूम होता है कि कोई नया कारीगर, किसी ने नई इस पर कारीगरी कर दी है, दस्तकारी कर दी है। जो कदरदान हैं वो जानते हैं कीमत को कि आफ़ताब चुरा ले गया है रंगत को, कि जो इसके कदरदान होंगे, जो इसको जानते होंगे, जो इसकी कदर व कीमत से वाकिफ़ होंगे, जो इस कोट की कदामत और इस कोट की अज़मत से वाकिफ़ होंगे, वो जानते हैं कि ये आफ़ताब चुरा ले गया है रंग को, कि अगर इस कोट को लटकाए हुए किसी दुकानदार की दुकान पर तो सख्त धूप की वजह से जो इसका रंग उड़ चुका है, तो सूरज की वजह से है इसका रंग जो धुंधला पड़ चुका है। ये कोट कोटों की दुनिया का बावा आदम है, अगरचे है वो निगाह जो निगाह से कम है। कहते हैं कि कोट जो है वो कोटों की दुनिया का बावा आदम है, यानी कि हज़रत आदम अलैहिस्सलाम जिस तरह तमाम इंसानों के बाप हैं, इसी तरह वो इसकी बयान करते हुए कहते हैं कि वो यूँ मालूम होता है कि ये कोट भी जो है तमाम कोटों का बावा आदम है, यानी कि सबसे पहले जो है यही कोट जो है वो बना होगा और उसी को सिया गया होगा, इसी को तराशा गया होगा, बाकी सब कोट इसके बाद सिए गए हैं। अगरचे देखने में ये दूसरों से कमतर नज़र आता है, गर्ज़ ये एक तारीख़ साज़ जो है वो कोट है। देहाने ज़ख्म की मानंद हँस रही हैं काज, वसूल करते हैं चीनी की अंखड़ियों से खराज। कहते हैं कि अगरचे इस कोट के जो काज हैं, ज़ख्म की तरह जो है उनके मुँह खुले हुए हैं, लेकिन फिर भी चीन के जो बाशिंदे होते हैं, जिनकी छोटी-छोटी आँखें होती हैं, उनको जो है वो खराज तहसीन उनसे वसूल करते हैं। चीनियों की आँखें बहुत छोटी और मुनफ़रिद शक्ल की होती हैं, तो कोट के काजों को, जो कोट के ऊपर काज बने हुए होते हैं, उन काजों को चीनियों की आँखों से तशबीह दी है शायर ने। यानी कि जिस तरह काज हमें नज़र आ रहे हैं, तो यूँ लगता है कि वो वसूल करते हैं चीनी की अंखड़ियों से खराज। खराज यहाँ पर यानी कि कोई कमज़ोर इंसान या कोई किसान जो हैं अपने मज़बूत या बादशाह को कोई मुआवज़ा देते हैं, रुपया देते हैं, टैक्स देते हैं, उनको कहा जाता है। तो दहाने ज़ख्म की मानंद हँस रहे हैं काज, वसूल करते हैं चीनी की अंखड़ियों से खराज, कि जिस तरह चीनियों की छोटी-छोटी आँखें होती हैं, हूबहू ये काज भी वैसे ही नज़र आ रहे हैं। जगह-जगह जो ये धब्बे हैं और चिकनाई, जगह-जगह जो ये धब्बे हैं और चिकनाई, पहन चुका है कभी इसको कोई हलवाई। अब वो कहते हैं कि कोट पर जा-बजा हमें एक चिकनाई और रोगन के जो रोगनी के जो धब्बे नज़र आ रहे हैं, तो उससे ये भी मालूम होता है कि हो सकता है कि इसको किसी हलवाई ने भी अपने ज़माने में इस्तेमाल किया हो। यानी कि मुख्तलिफ़ औक़ात में मुख्तलिफ़ लोगों के पास, मुख्तलिफ़ पेशे से वाबस्ता लोगों के पास ये रह चुका है और उनकी भी सर्दी को दूर कर चुका है, उनके भी काम आ चुका है सर्दियों में, लिहाज़ा ये होते-होते अब हमारे पास पहुँच चुका है। गुज़िश्ता सदियों की तारीख़ का वर्क है कोट, ख़रीदो इसको कि इबरत का एक सबक है कोट।
अब वो कहती हैं कि इस कोड पर गुजरी हुई सदियों की तारीख लिखी हुई है। इस कोड के साथ जो कुछ होता रहा है, साफ इसे पता चल रहा है। इस कोड को खरीद लो ताकि इसे देखकर तुम भी इबरत हासिल करो कि वक़्त गुज़रने के साथ-साथ ज़माना उसके साथ कैसा सलूक करता है। क्योंकि ये अगर कोड खरीदोगे तो तुम्हें इससे भी इबरत हासिल होगी, क्योंकि ये एक तारीख़ है जो तुम्हारे सामने दोहराई जाएगी। ये कलाम शोख़ी तहरीर से माख़ूज़ था। अज़ीज़ तालिबात, आपके पास नोट्स की सूरत में तमाम मश्की सवालात के जवाबात और हलशुदा जवाब मौजूद हैं। उम्मीद करती हूँ कि आप घर में इसका मुताला जारी रखेंगे। अल्लाह ताला से दुआ है कि जहाँ रहें, खुश रहें, हिफ्ज़ व अमान में रहें और मुतवातिर आने वाली आपके पास पहुँचने वाली लेक्चर और वीडियोज़ का मुताला अपने मुकर्ररा औकात में करते रहें। शुक्रिया।